अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अॼु जी ॻाल्हि सां गॾु हाज़िर आहियूं। नाज़रीन, गुज़िरियल ॾींहुं पार्लियामेंट जी क़ौमी सलामती कमेटीअ जो हिकिड़ो इजलास थियो आहे। उहो इन कैमरा सेशन हुयो जंहिंमें मुल्क जे आर्मी चीफ, DGI, सिक्योरिटी ऐं इंटेलिजेंस इदारनि जे ॿियनि सरबराहनि पाकिस्तान जी पार्लियामानी लीडरशिप खे जियो स्ट्रेटेजिक मामलनि ते हिकिड़ी ब्रीफिंग ॾिनी आहे ऐं उनजो ख़ासि नुक़्तो हुयो अफ़गानिस्तान मां अमरीकी फ़ौजुनि जे नेकाल खां पोइ उहे जेके वञनि पई थियूं, जिन जी वापसी थिए पई थी ऐं 11 सितंबर हुननि जी तारीख़ ॾिनल आहे, उनखां पोइ हिन ख़िते ते ऐं ख़ासि तौर ते पाकिस्तान ते कहिड़ा असर पवंदा। मिसाल तौरु हिकिड़ो इम्पैक्ट हीउ ॿुधायो वियो आहे त 7 लख खां वधीक अफ़गान पनाहगीर हिकिड़ो भेरो वरी पाकिस्तान जो रुख़ करे सघनि था पिया। पाकिस्तान उनखे क़यामो ॾींदो, इहो ॿुधायो वियो आहे। इहो बि मामिलो बहस हेठि आयो त अमेरिकन्स पाकिस्तान खां जेके ड्रोन हमलनि जे लाइ, अफ़गानिस्तान में ड्रोन हमलनि जे लाइ, यानी सूरत हाल चिटी थी त अफ़गानिस्तान में कंहिं न कंहिं नमूने अमेरिका कार्रवाई जारी रखणु चाहे थो। जेके अॾा घुरिया आहिनि, बेसिस घुरिया आहिनि, उन ते पाकिस्तान जो जेको मौक़ुफ़ अची चुको आहे इनकार जो, उन ते छा स्ट्रेटेजी थियणु घुरिजे। उनखां सवाइ चीन ऐं अमेरिका जे विच में हिन ख़िते में जेका छिकताण मौजूदु आहे, पाकिस्तान अलाइनमेंट थींदी त कहिड़े पासे हूंदो, पाकिस्तान उन सिलसिले में पंहिंजो मौक़ुफ़ ॿुधायो आहे। ऐं हिकिड़ी अहम तरीन इन कैमरा ब्रीफिंग हुई जेका पब्लिकली त न थी आहे, पर उनजा कुझु न कुझु जेके ज़रियनि खां ख़बरूं ॿाहिरि आयूं आहिनि। उन पाकिस्तान में हिकिड़ो बहस छिड़ियो आहे ऐं पाकिस्तान जा शहरी ज़ाहिर आहे इन हवाले सां बहस का राय जोड़नि चाहिनि था पिया। अॼु असीं इन जे हवाले सां गुफ़्तगू कंदासीं। मूंसां हैदराबाद स्टूडियो में आहिनि जमशेद जोखियो नौजवान आहिनि जेके आलमी मामलनि ते, इंटरनेशनल अफेयर्स में दिलचस्पी रखनि था ऐं उन सां असां टेलीफोन लाइन्स ते ॿियूं शख़्सियतूं गॾु ईंदियूं। महिरबानी जमशेद, तव्हां असांखे जॉइन कयो। पर हीउ जेको कल्ह पार्लियामानी कमेटी जी ब्रीफिंग थी आहे, उहा केतिरनि ई हवालनि सां अहम हुई, छा चवणु चाहींदो? सर, हीअ जेको दरअसल जेका अॼुकल्ह जेका सूरताल आहे आलमी तौर ते या रीजनल लेवल ते ॾिसूं त इहा तमामु दिलचस्प बि आहे ऐं हिकिड़े पासे टेरेबल बि थींदी पई वञे। छो जो जेका अमेरिकन्स आहिनि उहे हिकिड़ो लंबो अरसो अफ़गानिस्तान में उन्हनि गुज़ारियो। माना ईअं कंदे हिकिड़े वॾे कंहिं थिंकर उन ॾींहुं चयो त जेको आहे वर्ल्ड वॉर 1 ऐं 2 जो ॿई टाइम स्पेन अगरि ॿिन्ही खे गॾु कजे त उन खां वधीक टाइम जेको आहे अमेरिकन्स अफ़गानिस्तान में गुज़ारियो ऐं नाउ दे आर पुलिंग बैक सेप्टेंबर में इनशाला। सो त हिन वक़्तु जेका कंडीशन आहे उहा पाकिस्तान लाइ वॾी माना ख़ैज़ आहे। पाकिस्तान खे हिन वक़्तु वॾो अहम रोल प्ले करिणो आहे ख़िते जे हवाले सां। छो जो अगरि पनाह गुज़ीरनि जो मामिलो बि अगरि उथे थो ऐं उहो थिए थो, अगरि उहे अचनि था त हिन वक़्तु असांजी जेका इकोनॉमिकल जेका असांजी कंडीशन आहे, छा उहो इहो बर्डन इहो फेस करे सघंदी? इहा बॉर्डर जेकी आहे पाकिस्तान ऐं अफ़गानिस्तान जी, उहा हुनजी तकरारी रही आहे, उन ते वॾा मामला थींदा रहिया आहिनि। ड्यूरन लाइन खे तस्लीम न कंदो आहे अफ़गानिस्तान। पर हाणे बहरहाल जेको चवनि था पिया त लॻभॻि 90% हुनजी फेंसिंग थी चुकी आहे। पर जॾहिं जंगियूं थींदियूं न, इन क़िस्म जा वॾा सिविल स्ट्राइक थियनि, तॾहिं ज़ाहिर आहे हिकिड़ी रुकावट त हूंदी आहे फेंसिंग, पर उहो ॾाढो मुश्किल मामिलो हूंदो न? तमामु सर, तमामु मुश्किल मामिलो हूंदो। ऐं डिस्पाइट ऑफ दैट इवन हाणे 90% चवनि था फेंसिंग जो कमु मुकमल थी चुको आहे। पर तंहिं हूंदे बि इहे ख़बरूं असां ॾिसंदा आहियूं पिया मिलंदियूं आहिनि त बलूचिस्तान में जेको आहे इन जेको आहे फॉरेन जेका आहे मतिलबु इन्वॉल्वमेंट रही आहे थ्रू अफ़गानिस्तान सर, ड्यू टू द फैक्ट दैट फेंसिंग जो कमु मुकमल 90% थी चुको आहे। घणनि मामलनि खे ॾिसणो पवंदो सर। पाण गुफ़्तगू जारी रखूं था। डिफेंस एनालिस्ट आहिनि नवाज़ अली इस्लामाबाद मां सां गॾु आहिनि। नवाज़ साहब, महिरबानी तव्हां असांखे जॉइन कयो। हीअ जेकी पार्लियामानी कमेटी जेका ऑन फॉरेन अफेयर्स ऐं इंटरनेशनल सिचुएशन्स ते हुई, जंहिंजी इन कैमरा सेशन थियो आहे, उन में जेके अहम नुक़्ता आया आहिनि, मिसाल तौरु हिकिड़ो अहम नुक़्तो आयो आहे त 7 लख अफ़गान पनाहगीर अची सघनि था पिया। चीन अमरीका छिकताण में पाकिस्तान किथे हूंदो, ड्रोन बेसिस मिलंदा न मिलंदा, कीअं ॾिसो था पिया? हीअ जेकी जेको कुझु आउट थियो आहे, पाकिस्तान रीशेप करे पियो जियो स्ट्रेटेजिक स्टडीज़ खे, छा पिया ॾिसो? जी नासाब महिरबानी। सब खां पहिरियों त ॾिसो, पाकिस्तान जी ऑलरेडी जेका जियो स्ट्रेटेजिक लोकेशन आहे उहा गॉड गिफ्टेड आहे। ॿी ॻाल्हि त तव्हां जेका इनकम जा सेशन जी ॻाल्हि कई त उनमें 3 मेन फैक्टर हुया जेके डिस्कशन लाइ चया पिया विया। नंबर 1 हुयो अफ़गान पॉलिसी, अफ़गानिस्तान में US ट्रूप्स जो विड्रॉ। नंबर 2 ते हुयो कश्मीर कॉज ऐं थर्ड वन हुयो पाकिस्तान जी इंटरनल सिक्योरिटी, जंहिंमें कलो के सेशन में ॾिठो थो वञे त जेको सभ खां वधीक फोकस हुयो या ऑलमोस्ट जेको घणो करे फोकस हो उहो अफ़गान क्राइसिस ते ई हुयो। बाक़ी जेके 2 निकता हुया उहे एस त केतिरा घणो करे डिस्कस न थिया आहिनि। उहे 15 जुलाई ते वरी ॿीहर इन कैमरा सेशन जो चइजी रहियो आहे। ख़ैर,
कलो के सेशन की जेकर असां ॻाल्हि कयूं त उनमें पाकिस्तान जे लाइ अफगानिस्तान जी बदिलजंदड़ सूरत हाल यकीनन उनमें ॾिसो यूएस ट्रूप्स जो 20 सालनि ते कंट्रोल जेको रहियो उन खां पोइ ख़तम पियो थिए ऐं तालिबान जो उते वधंदड़ असर जंहिंमें 28 खां वधीक सूबा उन्हनि जे कंट्रोल में अची विया आहिनि। ॿी ॻाल्हि त इंटरनली उते ऑलरेडी क्राइसिस आहिनि जंहिंमें हिकु तरफ़ मुख़्तलिफ़ जेके धड़ा आहिनि जिनमें गुलबदीन हिकमतयार, अहमद शाह मसूद, अब्दुल्ला करज़ई जा रिप्रेज़ेंटेटिव ऐं तालिबान इहे पाण में इन्हनि जी अंदरूनी जेका जंग ऐं ख़ल्फ़शार एतिरी हद ताईं वधी वेंदी जेका शायदि अफ़गानिस्तान त अंदरूनी तौर ते न बल्कि बैरूनी तौर ते सभ खां वधीक जेके इन जा कॉन्सिक्वेंसिस हूंदा उहे पाकिस्तान खे फेस करणा पवंदा। जंहिंजे करे इन कैमरा सेशन में असांजे तरफ़ां असांजी सिक्योरिटी जे जेके अहम मामला हुया पाकिस्तानियुनि जे लाइ उहे वधि में वधि ॾिठा विया त हिकु त ॾिसो जेकॾहिं अफ़गानिस्तान में तव्हांखे यादि हूंदो त सोवियत अफ़गान वॉर खां पोइ क्लैशनकोफ वरी हीरोइन कल्चर इंट्रोड्यूस थियो जॾहिं त 9/11 खां पोइ असांखे सिक्योरिटी इशूज़ एतिरा वधी विया जो अॼु ॾींहं ताईं फोर्सिस विढ़ंदे विढ़ंदे कई हज़ारे जाने कुर्बानियूं थियूं। उन खां पोइ इनसिक्योरिटी इनसाइड द स्टेट जेका आहे उहा अलॻि आहे। हिन वक़्तु पनाहगीरनि जो जेको इशू आहे उहो 7 लख न बल्कि 15 लखनि ताईं बि शायदि वञी सघे थो। पाकिस्तान जी जेका हिन वक़्तु इकोनॉमी पाकिस्तान जी ओवरऑल जेका हालत आहे उनमें छा असीं जो बर्दाश्त करे था सघूं। पर नवाज़ साहब बुनियादी तौर ते ज़ाहिर आहे त ही फ़ैसिलो त उनजो मरहले जो आहे चङी ॻाल्हि थी आहे त इन कैमरा सेशन ई सही ऐं हिकिड़ो ॿियो सेशन बि थींदो जीअं तव्हां ॿुधायो त इंटरनल सिक्योरिटीअ ते ॻाल्हि ॿोल न थी, कश्मीर मामले ते ॻाल्हि ॿोल न थी, फोकस अफ़गानिस्तान ते रहियो। पर छा असीं बिल्कुलु ई जेको पोइ पॉलिटिक्स आहे पोयां पॉलिसीज़ आहिनि उन्हनि खां पाण खे डिस्कनेक्ट कयूं पिया ही जेको पैगाम अचे पियो थो? ॾिसो बिल्कुलु हिकिड़ी शइ आहे असां रियलाइज़ कयो आहे त असां माज़ी में छा हासिल कयो ऐं छा असांजो नुक़सानु थियो। जॾहिं असां पंहिंजी पॉलिसीज़ खे रिवाइज़ कयूं था या उन्हनि खे ॾिसूं था या उन्हनि खे वरी जेकॾहिं ॾिसूं कंपेरेटिवली ॾिसूं था त उनमें असां हमेशह लॉस में ई विया आहियूं। ॿियो त तव्हां हिन वक़्तु जियो स्ट्रेटेजिक लोकेशन ऐं वर्ल्ड जी ओवरऑल ग्लोबल तव्हां ॾिसो त दुनिया ॿिनि हिस्सनि में हिन वक़्तु विराइजी वई आहे। हिकु तरफ़ अमेरिकन ब्लॉक ॿी तरफ़ चाइना जो ब्लॉक पियो ठहे त उन्हनि जी जेका पाण में साइकोलॉजिकल वॉरफेयर या कोल्ड वॉर जो जेको अॻे यूएसए जो जेको कॉन्सेप्ट हुयो उहो ईंदड़ ॾींहंनि में शायदि चाइना ऐं यूएसए जे विच में ठहंदो पियो वञे। इन सूरत हाल में पाकिस्तान जे लाइ इहो सभ खां बहितर आहे त असीं पंहिंजी न्यूट्रल पोज़ीशन रखूं। अमेरिकन सां इन जे करे चयो वियो जो माज़ी में असां सीटो में बि हुयासीं, सेंटो में बि हुयासीं, अफ़गान वॉर में बि हुयासीं। इवन हींअर ताईं असांजी जेके पॉलिसीज़ हुयूं उहे कंप्लीटली अमेरिकन जे कंट्रोल में हुयूं। नेटो जा बि असीं नॉन फॉर्मल कोलिएशन पार्टनर हुयासीं न। मतिलबु मां वरी ॿी ॻाल्हि बि चवां त पोइ अमेरिकन्स जॾहिं तव्हां खां ड्रोन जे लाइ बेसिस घुरनि था पिया त इन जो मतिलबु आहे त अमेरिकन्स जी ॿी स्ट्रेटजी मौजूदु आहे अफ़गानिस्तान लाइ उन्हनि जी कंहिं न कंहिं नमूने एंगेजमेंट उते रहणी आहे। यकीनन ॾिसो हिकिड़ो त तव्हांजी जियो स्ट्रेटेजिक लोकेशन खे ॾिसी तव्हांखे अमेरिका हमेशह सोवियत हुजे या अफ़गान हुजे या हींअर वारा क्राइसिस हुजनि उनमें तव्हांजी मदद उन्हनि जे लाइ ज़रूरी आहे पाकिस्तान जी मदद। हिकु ॻाल्हि ॿी ॻाल्हि त इंगेज हिते इन जे लाइ त फिजिकल प्रेज़ेंस हिते उहे हर सूरत में पंहिंजी चाहिनि था। असां खां अॻु में तालिबान सां जेके दुआ में ॻाल्हियूं थियूं उन्हनि में अमेरिकन जी डिमांड हुई त एटलीस्ट 2 एयर बेसिस ॾिनियूं वञनि जिन जो तालिबान सख़्ती सां मना कई। उन खां पोइ पाकिस्तान खे हो त असांखे कुझु एयर बेसिस ॾिनियूं वञनि। हाणे सुवालु अचे थो त छो उते पंहिंजी प्रेज़ेंस रखणु चाहिनि था। ॾिसो हिकु तरफ़ त चाइना सां ऑलरेडी कोल्ड वॉर या साइकोलॉजिकल वॉरफेयर ते हले साउथ एशिया रीजन में उन ते कंट्रोल रखण लाइ, ॿियो चेक एंड बैलेंस ईरान लाइ, टियों पाकिस्तान लाइ, चोथों अफ़गानिस्तान लाइ। त अमेरिकन कॾहिं बि न चाहींदा त हू पंहिंजी पहिरें वारी जेका मुनाफ़ी आहे पंहिंजी जेका डोमिनेंसी आहे उन खे कंहिं नमूने ख़तमु थिए या घटि थिए। महिरबानी नवाज़ साहब तव्हां असांखे जॉइन कयो। जमशेद साहब गुफ़्तगू जारी रखंदासीं पर ॾिसो नवाज़ साहब हिकिड़ो पूरो पर्सपेक्टिव ॾिनो आहे जेको डिफेंस जे हवाले सां रीजनल इंट्रस्ट जे हवाले सां आहिनि। पाण गुफ़्तगू खे अॻिते वधायूं इन खां ब्रेक वठूं था। ब्रेक खां पोइ हाज़िर थियूं था। वेलकम बैक। गुफ्तगू कर रहा आहियूं अफ़गानिस्तान अमेरिकन्स जे वापसीअ खां पोइ जेकी इन कैमरा ब्रीफिंग थी आहे पाकिस्तान जा कंसर्न्स वधनि पिया था। जीअं ब्रेक खां अॻु असांजे डिफेंस एनालिस्ट नवाज़ अली साहब चवनि पिया त प्रेज़ेंस अमेरिकन्स हिते रखणु चाहिनि था पिया।
तमामु घणनि डायरेक्शन्स जे करे, ईरान जे करे, चीन जे करे, अफ़गानिस्तान जे करे, ख़ुदि पाकिस्तान जे करे, छा इहा प्रेज़ेंस इन सतह जी हूंदी जो हिते जे मतिलबु कहिड़ी सतह जी थी सघे थी? सर बिल्कुलु नवाज़ साहब बिल्कुलु हिकिड़ी तमामु ई क्रूशल पॉइंट ॾे उन्हनि इशारो कयो आहे ऐं बिल्कुलु अमेरिकन्स कॾहिं बि कंप्लीटली कॉम्प्रिहेंसिवली जेको आहे हितां माना पंहिंजो वजूदु नथो मिटाए सघे। उनजी रीज़न्स इहे ई आहिनि त ईरान आहे, जियो स्ट्रेटेजिक अगरि लोकेशन ॾिसिजे त USSR फॉर्मर USSR न हुआ, रशियन्स जे वेझान उनखे, ॿियो चाइना जेको हिन वॾो में वॾो उनजो राइवल आहे, कंसर्न आहे, उहो हितां बिल्कुलु वेझो आहे सर। इन करे पाकिस्तान लाइ इहो काफ़ी मुश्किल हूंदो। पाकिस्तान जो हिकिड़े तरफ़ चीन सां हिस्टोरिकल रिलेशनशिप आहिनि, ॿियो हिस्ट्री आहे, अप्स डाउन्स जी, बहरहाल अमेरिकन सां बि उन्हनि जा इतिहादी तौर राब्ता रहिया आहिनि सर। अमेरिका सां असांजा स्ट्रेटेजिक तमामु हिकिड़ो दौरु रहियो आहे 80s में 70s में जॾहिं USSR इन्वेड कयो अफ़गानिस्तान में, पर हींअर जेका सर करंट सिचुएशन आहे हिन चाइना जेको आहे उहो वाइटल आहे पाकिस्तान लाइ। ऐं मूंखे लॻे थो त हीअ जेको साईं बि ॻाल्हि कई त हीअ जेके वाइब्स मिलनि थियूं असांजी गवर्नमेंट जे तरफ़ां ऑफिशियली अस्करी क़यादत खां ऐं असांजी गवर्नमेंट खां, इन जो मतिलबु शायदि इहो ई आहे त असां हिकिड़े कंहिं चाइनीज़ ब्लॉक जी तरफ़ मतिलबु पंहिंजी इंक्लिनेशन ॾेखारियूं था। जेतिरो चवनि पिया था कि ब्लॉकनि जी पॉलिटिक्स में न वेंदासीं, वॉर जा पार्टनर न हूंदासीं, पीस जा पार्टनर हूंदा। पीस ई सर दरअसल हींअर सॉल्यूशन आहे हिन तरक़ी जो। हिन जेके डायमीटर्स आहिनि तरक़ी जा उहे शायदि इन्वेजन्स, वॉरफेयर्स इहे न आहिनि। इकोनॉमीज़ जेतिरी स्ट्रॉन्ग आहिनि त मुल्क ओतिरा सर तरक़ी याफ़्ता आहिनि, ओतिरी डेवलपमेंट। पर हीउ जेको अमेरिकन्स चीन जंहिं नमूने इकोनॉमिकली अचे पियो थो, उन सां त हिते सॼी इकोनॉमी बि तब्दील थींदी न? जी सर, एग्ज़ैक्टली तब्दील थींदी। असां A to Z तब्दील थी वेंदासीं हुन, छो जो असांजी पॉलिसीज़ में चेंज ईंदी, असांजी जेके फॉरेन पॉलिसी लेवल्स ते चेंजिस ईंदियूं, असांजे इलाइज़ में बि चेंज थी सघनि था। सो बिल्कुलु इहो पूरो डायमीटर्स चेंज, डायमेंशन्स चेंज। ऐं हीउ जेको हिननि जी अमेरिकन्स जी तक़ाज़ा आहे, जी मिसाल इमरान ख़ान बिल्कुलु पब्लिकली चई चुको आहे न त हुननि असांखां बेसिस घुरिया, असां इनकार कयो। अमेरिकन्स हिकिड़ो ज़मानो त इहो त डू मोर जो मुतालबो कंदा हुआ, हाणे हीउ चवनि पिया त असीं अमेरिकन्स खे चऊं था त डू मोर। जी सर बिल्कुलु। एतिरी जेकी इकोनॉमिकल स्ट्रेंथ हिकिड़ा मुल्क हूंदा आहिनि त उहे कुझु पंहिंजे नमूने इन क़िस्म जी ॻाल्हि कंदा आहिनि। पाकिस्तान छा उन पोज़ीशन ते हिन वक़्तु आहे? मिसाल पाकिस्तान खे न तरफ़ हर हाल में हलणो त आहे, पर इन जा कॉन्सिक्वेंसिस त थी सघनि था। बिल्कुलु थींदा सर, पर शायदि उहे जेके रिपरकशन्स जेके अमेरिका जो साथ ॾेई करण खां पोइ सर। पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻुवान आहिनि डॉक्टर करीम ख्वाजा असां सां ॻाल्हाइनि। डॉक्टर साहिबु, हिकिड़ो त हीउ जेको इन कैमरा पार्लिमानी कमेटीअ खे ब्रीफिंग ॾिनी वई आहे, उन में असां वज़ीर आज़म साहिबु न ॾिठो, पोइ वरी अॼु हिकिड़ो बयानु आयो फवाद चौधरीअ जो त अपोज़िशन ख़ासि तौर शहबाज़ शरीफ़ साहिबु चयो त जेकॾहिं उहो ईंदो त असीं बाइकॉट कंदासीं, वरी उनजो रद्द बि आयो मरियम औरंगज़ेब जे पारां। पर हीअ जेकी ब्रीफिंग थी आहे उहा ॿुधाए थी पई त ख़िते में एॾी वॾी हलचल थिए पई थी जो सभु कुझु नए सिर तयन थियणो आहे। कैमरा ब्रीफिंग में छा ॻाल्हियूं थियूं उहो त मूंखे ख़बर कान्हे। यकीन असांजी क़यादत वई त पोइ बि जेके डॉक्टरनि जे ख़िलाफ़ का ॻाल्हि कान कंदी त छा थिए पियो छा न थींदो। पर हीअ जेके ॻाल्हियूं कनि पिया, जेको इमरान ख़ान ज़ुल्फ़िकार अली भुट्टो थियण जी कोशिशि पियो करे, पोइ न आहे कमु। भुट्टो साहिबु हो जेको राजा बाज़ार में ललकारी अमेरिका के आख़िर में उन्हीं अमेरिका भुट्टे साहब खे शहीद करायो। तो उन्हनि में दम वम कोन्हे, इहे बेफ़िज़ूल ॻाल्हियूं आहिनि, इहे हिस्टोरिक आहे। बाक़ी नाज़ साहब जी साईं जी, असल ॻाल्हि इहा आहे त जेको तारीख़ी हक़ाइक़ आहिनि उहो जेकॾहिं तव्हां ॾिसंदो त हीअ जेके आर्केव निकिता आहिनि, ब्रिटिश आर्केव, उन हिसाब सां त उन्हनि इहो चयो त बाबा जेके कांग्रेस खे यूनाइटेड इंडिया ॾींदासीं त उनमें जेको आहे सो बफर स्पेस असांखे खपे थी। यूनाइटेड इंडिया कंदासीं त सिविल इंफ्लुएंस वधंदो, इन करे जेको आहे सो अमेरिकन ऐं ब्रिटिश पॉलिसी जी कंटिन्यूटी लाइ बफर स्पेस जी ॻाल्हि हिननि कई हुई ऐं पाकिस्तान अॾा ॾींदी 47 खां वठी ई थींदो आयो आहे। डॉक्टर साहब इहो हिस्टोरिकल बैकग्राउंड्स तमामु आम आहिनि, पर जेकी हिन वक़्तु मिसाल तौरु ॿ टे ॻाल्हियूं जिन जा तव्हां हवाला चयो पिया, मिसाल ऑन द रिकॉर्ड इमरान ख़ान त आयो आहे त असांखां बेसिस घुरिया विया, असां इनकार कयो आहे, असां अमेरिका जा जंग में पार्टनर न हूंदासीं,
असीं कंहिं ब्लॉक अमरीकी ब्लॉक में न वेंदासीं। हाणे इहे ॻाल्हियूं हिकिड़ो इकोनॉमिकली ऐं इंटरनली हिकिड़ो स्ट्रॉन्ग सोसाइटी करे सघंदी आहे। पाकिस्तान जा पंहिंजा प्रॉब्लम्स मौजूदु आहिनि। ही जेकी नॉन स्टेट एक्टर्स जो जेको जहान जुड़ियल आहे पाकिस्तान जे लाइ ख़तरे जी सूरत हाल में, उहो बि आहे त कीअं अॻिते कीअं वधंदे थो नज़र अचे। ही इन क़िस्म जूं ॻाल्हियूं जेके थियूं आहिनि उन्हनि खां पोइ फ्यूचर असांजो सिक्योरिटीअ जे हवाले सां कीअं आहे? देखो, मां एज अ पॉलिटिकल साइंटिस्ट ऐं एज अ पॉलिटिकल वर्कर मुंहिंजो तजुर्बो आहे इहो। मूंखे ख़बर कान्हे अंदरि छा ॻाल्हियूं कयूं आहिनि, पर आउं सम्झां थो त इहो त हिकिड़ी आइडियल ॻाल्हियूं आहिनि त बाबा असां न्यूट्रल रहूं, अमेरिकन ब्लॉक में न वञूं ऐं नॉन स्टेट एक्टर्स ते असां अमेरिकन वॉर में कोन वेंदासीं। इहे सभु ॻाल्हियूं तमामु सुठियूं आहिनि, पर प्रैक्टिकली पैसा किथां ईंदा? चाइना तव्हांखे एतिरा पैसा त कोन थो ॾिए जेतिरो अमेरिकन या यूरोपियन यूनियन ॾिए थो या जापान थो ॾिए। तो मूंखे कोन थो लॻे त इहो को हेसि ताईं वेंदा जो चाइना पंहिंजी हर मसइला हल कंदो। ऐं हिते इकोनॉमिकल पोजीशन तमामु ज़ीरो लॻी पई आहे, माइनस ग्रोथ आहे, ज़रात में माइनस आहे, बेरोज़गारी आहे। मूंखे कोन थो लॻे ही सभु आइडियल ॻाल्हियूं। ऐं ही जेको पाकिस्तान में जेको एक्सट्रीमिज़म हो उन खां लॻे ईअं थो केतिरनि मौक़नि ते त ॼण हुन खां डिस्कनेक्ट करणु चाहियूं पिया। पॉलिसीज़ में कुझु ॿियो रिफ्लेक्ट थिए पियो थो। इहो जेको कंफ्लिक्ट आहे, कंफ्लिक्ट ऑफ नैरेटिव आहे, मुख़्तलिफ़ मौक़नि ते तव्हां पाकिस्तान जी पॉलिटिकल क़यादत जॾहिं ॻाल्हाए थी त उहा हिकिड़ो ॿियो नैरेटिव अचे थी ॻाल्हाए, ऐं इंटरनेशनल सीन ऐं लोकल सीन में हुनजी स्ट्रेटजी ॿी हुजे थी, त इहो तज़ाद पाकिस्तानी सोसाइटीअ खे केॾांहुं वठी वेंदो? बिल्कुलु इहो रहंदो तज़ाद, ऐं उन जो रीज़न असांजी बुनियादी तौर ते असांजी बेहद आहे ऐं असांजो मुल्क ठहियो आहे उहो कंटिन्यू हले पियो ऐं हलंदो ईंदो। इहो रुगो टिप्स आहिनि जेके ही ॻाल्हियूं था कनि ऐं आइडियली थियणी ई खपे, पर मूंखे थींदो नज़र नथो अचे। डॉक्टर साहब, तव्हां सेनेट जा मेंबर बि रहिया आहियो, एक्टिविस्ट रहिया आहियो, पार्लियामानी रिवायतुनि ऐं कानूननि खे सम्झो बि था। जेकी पार्लियामानी कमेटी ठही अॼु शाम जो हिकिड़ो नोटिस शेयर थियो जंहिंमें ॿुधायो वियो त बाबा उन कमेटीअ में त वज़ीर आज़म मेंबर ई न हो। एॾी वॾी ब्रीफिंग जे लाइ वज़ीर आज़म मेंबर बि न हो। माना ज़ाहिर नोटिफिकेशन निकितो त स्पीकर कढियो हूंदो, स्पीकर सरकारी धुर जो आहे, उनजो मेंबर न हुयो ऐं वरी उहो पाण मौजूदु बि न हुयो। उन जी ॻाल्हि जी केतिरी अहमियत आहे? कल मूं हिकिड़ो प्रोग्राम पे ॾिठो, उनमें अफ़सार कटक जो जेको आहे सो हलियो पिए, उनमें हिकिड़ी तमामु सुठी ॻाल्हि कई। 2014 खां ऑनवर्ड लॻे इहो थो त अनअनाउंस मार्शल लॉ थी हले मुल्क में, ऐं ख़ुदा करे शयूं अहिड़ियूं न हुजनि, खून जी ॻाल्हि आहे, पर शयूं बि सुठियूं त कोन्हनि न। ऐं वधीक छा थो थोरो कयां। महिरबानी डॉक्टर साहब, तव्हां असांखे जॉइन कयो। डॉक्टर साहब जी ॻाल्हि पे कई त ही मिसाल तौरु पाकिस्तान में हेतिरनि सालनि जी जेकी एक्सट्रीमिज़म खे ग्लैमराइज़ कयो वियो, स्टेट पॉलिसीअ तहत सभु कुझु थींदो पियो रहियो न। मसलन हिकिड़े ज़माने मुजाहिदीन हुआ, बाद में तालिबान हुया, उन्हनि ते इन्फ्लुएंस कयो। ऑल ऑफ सडन वरी उनखे बंदि करण जी ॻाल्हि जेका थींदी, उहा सोसाइटीअ में हिकिड़ा ॿिया रिएक्शन्स त पैदा कंदी आहे। उन जे लाइ असांजी सोसाइटी तयारु थिए थी सोसाइटीअ जे सतह ते बि ऐं ख़ुदि पॉलिसी जे सतह ते कीअं ऑपरेट थिए थो पियो पाण? साईं, डॉक्टर साहब हिकिड़ी तमामु ख़ूबसूरत ॻाल्हि कई। उहा इहा कई त स्टेट सां रिलेशनशिप कहिड़ा बि हुजनि या कहिड़े बि ब्लॉक में असां वञूं, कहिड़े बि ब्लॉक जो हिसो थियूं, आम माण्हूअ खे ग्रास रूट लेवल ते कहिड़ो फ़ाइदो थो मिले। बुख बदहाली, बेरोज़गारी, ग्रोथ रेट न आहे, ज़रात पोइते आहे ऐं डेवलपमेंट नथी थिए। असां चाइना असांजो दोस्त आहे, असांजो साथी रहियो आहे, हॾॾोखी साथी आहे साईं। असांजो एंटिसिपेशन ऐं एक्सपेक्टेशन्स आहिनि चाइना में साईं हिन वक़्तु। अमेरिका सां असांजी दोस्ती तमामु फ़ाइदेमंद बि रही हुजे स्ट्रेटेजिकली, पर उन जा काफ़ी रिपरकशन्स रहिया आहिनि। 70,000 माण्हू इन वॉर एंड टेरर में असांजा शहीद थिया। इन खां अलावा ॿियो बि तमामु जेका मेन एंड फाइनेंशियल लॉस असां खयो आहे तमामु। बेसिकली बुनियादी तौर ते ही असां जॾहिं हिकिड़ी शइ एक्सपेरिमेंट करे चुका आहियूं अमेरिकन फ्रेंडशिप खे, सो हाणे डेफिनेटली गवर्नमेंट ऐं जेको आहे अस्करी क़यादत छा थी रियलाइज़ करे चुकी आहे त नाउ इट इज़ टाइम टू चेंज। पर इहो सॼी रीजन में तब्दीली अचे पई। तव्हां पोइ इन सूरत हाल में ॾिसो न, मिसलन कल्ह बि इहा ॻाल्हि चई आहे उन ब्रीफिंग में बि कंहिं नमूने किथां लीक थी आहे या आई आहे त हीअ जेके
लाहौर में धमाका थिया, ॿियनि कोयटा में धमाका थिया, इहे बुनियादी तौर ते पाकिस्तान जी जेको शिफ्ट ऑफ पॉलिसी आहे उन जो रिएक्शन थी सघनि था। बिल्कुलु बिल्कुलु सर, बिल्कुलु जॾहिं बि पॉलिसीज़ में फ़र्क़ु अचे थो ऐं जॾहिं बि स्टेट जो जेको नेशनल कैरेक्टर आहे उहो चेंज थो थिए त उनजो असरु पवंदो आहे सर। इम्पैक्ट ज़रूरु उहो ग्रास रूट लेवल ते मुआशरे में उनजी तब्दीलियूं ईंदियूं आहिनि, पर बहरहाल ही मुल्क हिन काफ़ी 70 सालनि में ॾिठो आहे सर, काफ़ी शयूं हिन चेंजिस ॾिठियूं आहिनि खिते में। तंहिंजे करे हिन तब्दीलीअ खे बि तयारी साम्हूं ॾियणो पवंदो। इम्पॉर्टेंट मोड़ आहे। पाण गुफ़्तगू जारी रखूं था, पर ब्रेक वठूं था। ब्रेक खां पोइ इन ई मौज़ूअ जे हिकिड़े ॿिए रुख ते गुफ़्तगू कंदासीं। ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन, असीं गुफ़्तगू करे रहिया आहियूं त पार्लियामेंट जी इन कैमरा सेशन में जेका इंटेलिजेंस इदारनि पार्लियामानी कमेटीअ खे ब्रीफिंग ॾिनी आहे, उन ब्रीफिंग खां पोइ पाकिस्तान जे मंज़रनामे में जेके तब्दीलियूं सम्झ में अचनि थियूं पियूं उन्हनि जी असीं एनालिसिस करण जी कोशिशि कयूं पिया। उन ब्रीफिंग जो हिकिड़ो इम्पॉर्टेंट रुख जंहिंजो असां ज़िक्र हिन खां अॻु में करे चुका आहियूं त वज़ीर आज़म साहब मौजूदु न हुया। उन ते हिकिड़ी तकरार बहस हुयो सिविल पावर जी ऐं डेमोक्रेटिक गवर्नमेंट्स जी या मौजूदगी काफ़ी इम्पोर्टेंट हुजे थी पई। इहो बि हिकिड़ो बहस हले पियो थो, तहदीदूं कनि पिया त छा अपोज़िशन वारा ते इल्ज़ाम लॻियो त तव्हां हुननि चयो हो त जेकॾहिं वज़ीर आज़म ईंदो त असीं बाइकआउट कंदासीं। बाद में अपोज़िशन वारनि तहदीद कई आहे। यानी हिन क़िस्म जे मामलनि ते बि असांखे उन सतह जी संजीदगी न पई अचे। इन जे करे पाकिस्तान जी जेकी पॉलिटिकल एंटिटीज़ आहिनि उन्हनि ते आङुरियूं खजंदियूं न, ऐं पोइ वरी एडवेंचर्स खे मौक़ो मिलंदो आहे। बिल्कुलु साईं, इन जो काफ़ी जेके असांजूं ॿियूं धुरियूं आहिनि या जेके मुख़ालिफ़ धुरियूं आहिनि इन जो फ़ाइदो वठी सघनि थियूं। तव्हां बिल्कुलु सही ॻाल्हि कई त हिन लेवल ते एॾी वॾी असांजी हिकिड़ी मीटिंग थी थिए जंहिंमें तमामु अस्करी क़यादत हिकिड़ी वेठी आहे, पार्लियामेंटेरियंस वेठा, त वज़ीर आज़म जो मौजूदगी तमामु वॾी। पर उहो नोटिफिकेशन चवनि था त उहो लीगल ॻाल्हियूं आहिनि, उहे अहम ॻाल्हियूं आहिनि। पाण कोशिशि कयूं था पॉलिटिकल फिगर्स असांखे जॉइन कंदियूं त उन्हनि खां पुछूं। जेकी चीन ऐं जी हिते प्रेज़ेंस वधे थी पई, उहा मुंहिंजो ख़्यालु आहे त हिकिड़ो नओं जेके बार बार ॻाल्हि पई थिए, पर हाणे उहो तकरार ऐं तज़ाद काफ़ी तेज़ीअ सां अॻिते पियो वधे न। अमेरिकन जेकी नाराज़गी आहे उन ते जी साईं बिल्कुलु सीपेक खे नाकाम करण जे लाइ इहो बि ॻाल्हि थी आहे जी सर, बिल्कुलु सीपेक खे नाकाम करण जी बि कोशिशि थी सघे थी पई। एॾे वॾे प्रोजेक्ट जी ॻाल्हि आहे। बिल्कुलु सर, इन जेका अनाउंस ब्रीफिंग हुई सर, इन में बि इन शइ जो ज़िक्र थियो आहे सर। IMF ऐं जेको आहे कोशिशि कनि पिया त जेको आहे उहो प्रेशर जीअं प्रेशर विझिजे, हाणे टूल्स इहे ईंदा न। बिल्कुलु सर, बिल्कुलु बिल्कुलु साईं। इहो असल में सीपेक जेको आहे न, इहो असल में ख़ासि तौर ते जेके मुख़ालिफ़ धुरियूं आहिनि असांजे मुल्क जूं उन्हनि जे अखियुनि में हिकिड़ो मतिलबु खुटके थो। पॉलिटिकल पार्टी जी ॻाल्हि न पिया कयूं जेके इंट्रस्ट जियो स्ट्रेटजीज़ जे ख़िलाफ़ आहिनि। IMF वटि विया त आहिनि। हाणे इमरान ख़ान वञे त इमरान वञे थो IMF वटि कमिटमेंट करण जे बावजूदि वरी चवे थो त IMF में तव्हांखे ख़बर आहे सभ खां वधीक इन्फ्लुएंस अमेरिकन्स जो आहे ऐं उतां पैसा वठिबा। मतिलबु हिकिड़ो जेको हथु टंगींदड़ थींदो उहो थींदासीं, वरी चवंदासीं त न तव्हांजी फरमाइश पूरी न कंदासीं। इहो कीअं मुमकिन थींदो सर? असल में इहो ई अमेरिका इहो ई इन शइ जो शायदि घणो उन्हनि खे फ़ाइदो आहे, उहे वठनि था इन शइ जो त हीअ जेके वॾा जेके वर्ल्ड बॉडीज़ आहिनि, फाइनेंशियल बॉडीज़ आहिनि, उहे असल में दरअसल उन जूं वागूं जेके माना जेके चइजनि रसी जो उहो उन्हनि जे हथ में। पर ज़ाहिर आहे उनखे त मुंहुं तॾहिं ॾिबो न जॾहिं तव्हां इकोनॉमिकली साउंड थियो, तव्हांखे ज़रूरत ई न हुजे, उहो त तव्हां करे नथा कयो नथा पिया। बिल्कुलु पोइ उनखां सवाइ कीअं सीनूं ताणे सघिबो आहे? उन सूरत हाल में ख़तरो इहो हूंदो आहे त सदा मारो मामिलो न थींदो आहे न, मतिलबु वॾा बयान ऐं पछाड़ी में सरेंडर। बिल्कुलु साईं, इहे असल में ईअं ई थींदो आहे त जेको आहे जॾहिं स्टेटमेंट्स ॾिबियूं आहिनि, रेटोरिक्स कबियूं आहिनि, उहे जॾहिं कंप्लीट न थी सघनि या उहे, त पोइ उनजो नतीजो जेको आहे पोइ उहो तमामु टेरिबल हूंदो आहे काफ़ी जेको आहे। इन करे असांखे बुर्दबारी सां हौसले सां इन्हनि शयुनि खे ॾिसणो पवंदो, अॻिते हलणो पवंदो। IMF सां मामलात संजीदा लेवल ते हिनखे तय करिणो आहे असांखे। ऐं हीउ जेको मामिलो आहे इंटरनल सिक्योरिटी डिस्कसेट्स न आई आहे, जुलाई में वरी उहो इजलास थींदो हिन ई महीने में, ऐं उन में वरी उन में ईंदी इंटरनल सिक्योरिटी। ही जेकी नई रीशेपिंग थिए पई थी, उन रीशेपिंग लाइ इंटरनल कोहियन त तमामु इम्पोर्टेंट हूंदो न, तमामु ज़रूरु हूंदो सर। उहो केतिरो थियल आहे? बिल्कुलु सही, उन में फेडरेशन खे वॾो रोल प्ले करिणो आहे, पंहिंजे फेडरेशन खे कन्फेडरेशन सां मिली करे हलणो आहे साईं। हिनखे तमामु फेडरेटिंग यूनिट्स सां असां जेके स्टेट्स आहिनि उनखे पाण में जेको आहे जीअं चीफ मिनिस्टर साहिबान या ॿिया जेके असांजे स्टेक होल्डर्स आहिनि प्रोविंस लेवल ते, उन्हनि सभिनी खे मिली करे हलणो आहे। हिते असांखे अहिड़ो नेशनल कैरेक्टर अहिड़ो प्ले करिणो आहे जो नेशनल पावर विज़िबल हुजे साईं। हिनखे
खिते में नेशनल पावर जी तमामु घणी ज़रूरत आहे हिन वक़्तु, छो जो खितो जीअं ई अमेरिकन फोर्सिस हुतां निकिरनि थियूं त हिकिड़ो नई क़िस्म जी फिज़ा क्रिएट थी अफगानिस्तान में तो सूरत हाल हिन वक़्तु ख़राब थियणु शुरू थी आहे, उनजो असरु अचणु शुरू थी वियो आहे। मतिलबु 28 सूबनि में तालिबान जी कहाणी पई थी हले, काबुल खां चवनि था त हाणे कलाक जे सफ़र ते रहिजी विया आहिनि, इन क़िस्म जूं कहाणी पई सर बिल्कुलु असां त इहो सम्झूं था त सिविल वॉर जी तरफ़ हालतूं वञनि थियूं साईं। अफगानिस्तान में सिविल वॉर अगरि आहे ख़ुदा न ख़ास्ता उहा असां लाइ ख़ुशाइंदा न आहे। ऐं हीअ जेको ॻाल्हि बि चई वई आहे त प्रॉक्सीज़ पाकिस्तान में ऑपरेट थियणु शुरू थी वियूं आहिनि। जी हाँ सर, बल्कि हीअ जेके रीसेंट हमला आहिनि जेके सर बलूचिस्तान में इंसर्जेंसी आहे, ॿियो लाहौर वारो जेको ब्लास्ट आहे सर, इहो चवनि त प्रॉक्सीज़ जो हिन में काफ़ी किरदारु रहियो आहे। बिल्कुलु उहे बि उनखे बि कुझु जेके क़ुवतूं आहिनि, मुख़ालिफ़ क़ुवतूं आहिनि, उन्हनि खे इस्तेमालु थियूं कनि पाकिस्तान जे ख़िलाफ़ साईं। जी त ही प्रॉक्सीज़ जेकॾहिं छुड़ियूं आहिनि त पोइ त इंटरनली तव्हांखे पॉलिटिकल पार्टीज़ खे जेके रिप्रेज़ेंटेटिव्स आहिनि, फेडरेटिंग यूनिट्स आहिनि, सूबा आहिनि, उन्हनि खे कॉन्फिडेंस में वठिणो पवंदो। उहा असांखे इंटरनल ते फट नज़र कान पई अचे ओड़ी। असां 2 ॾींहं अॻु बि ॾिठो जंहिं नमूने बिलावल भुट्टो ऐं शाह महमूद कुरैशी जी गुफ़्तगू पार्लियामेंट में थी आहे, त उहो ही त सूरत हाल उन कोहियन तरफ़ त न पई वञे। बिल्कुलु सही, इहा हिकिड़ी बदकिस्मती आहे। ऐं तव्हां ॾिसंदो त इहा जेका ब्रीफिंग हुई उनजो क्रक्स बेसिकली इहो हुयो त जेके सियासी जेके क़ुवतूं आहिनि उहे पाण में कोहिजन रखनि, उहे जेके नेशनल इंट्रस्ट जा जेके बि मामला आहिनि उन्हनि ते थोरो संजीदगी ॾेखारनि, डिवाइज़ पॉलिटिक्स न कनि, जेका तफ़रक़ा पॉलिसी न कनि, तफ़रक़े वारी का बि शइ अहिड़ी न कनि। उहा ख़्वाहिश त ठीकु आहे, केरु बि करे सघे थो पियो ख़्वाहिश, ऐं या सुभाणे इहो बयानु रिकॉर्ड ते बि अची सघे थो त असां अॻु में चयो त बाबा तफ़रक़े जी पॉलिटिक्स न कयो, तव्हां न मुड़ियो। त इहो पॉलिटिकल पार्टीज़ जे वीहनि खे बि त चैलेंज आयो आहे न सर। इहो वेकअप कॉल आहे हिकिड़ी, माने उहा अस्करी क़यादत हिकिड़ो उन्हनि खे वेकअप कॉल ॾिनी आहे त तव्हांखे मुहतात रहणो आहे ऐं थोरी संजीदगी मेच्योरिटी शो करणी आहे। हाणे असांजे पंहिंजे सियासतदाननि खे असांजे जेके स्टेक होल्डर इहो सॼो कमु ज़ाहिर आहे त पॉलिटिकल पार्टीज़ खे करिणो आहे या स्टेट इंस्टीट्यूशन्स ॿिया बि आहिनि न। मिसाल तौरु असांखे ख़बर आहे त ही फॉरेन पॉलिसी, डिफेंस स्ट्रेटजीज़, उहे असां वटि सिविलन आर्बिट खां काफ़ी ॿाहिरि जूं शयूं हूंदियूं आहिनि। ख़ुदि उते बि उन क़िस्म जी सूरत हाल खे ॾिसण जी ज़रूरत आहे। बिल्कुलु सर, उते बि ॾिसण जी ज़रूरत आहे। बेसिकली उहे रन जेके बि रन था कनि, जेके पॉलिसी मेकर्स आहिनि, बेसिकली उहे ई आहिनि जेके A to Z ऐं ही जेको वरी वरी असीं फिरी अचूं था पिया त हिन ख़िते में पाकिस्तान खे रिलेशनशिप जे हवाले सां ॾिसण, हिकिड़े पासे न हुनखे इंडिया फिरी आयो आहे, चीन त असां सां गॾु आहे। अफ़गानिस्तान में जेकॾहिं तालिबान ते हाणे चवनि था त कुझु ॾींहं अॻु बि हुननि चयो त असांजो लीवरेज हुयो त असां उन्हनि खे ॻाल्हियुनि में बांधो, अफ़गान ॻाल्हियुनि में बि इन्वॉल्व कयो। हाणे असांजो उहो लीवरेज जीअं अमेरिकन्स डायरेक्ट थिया आहिनि त असांजो लीवरेज ख़तमु थी वियो आहे। इहा ख़ुदि ॻाल्हि जेकी आहे का इशूज़ पैदा करे सघे थी पई, जेको लीवरेज विञाए वेहण वारी ॻाल्हि जेकी आहे। बिल्कुलु साईं, इहो असल में पाकिस्तान उन्हनि खे चयो त इनफ इज़ इनफ, अगरि डू मोर न आहे त पोइ इनफ इज़ इनफ आहे। असांखे वेस्टर्न तरफ़ ऐं ईस्टर्न ब्लॉक, ईस्टर्न ऐं वेस्टर्न बॉर्डर्स ते ॿिन्ही तरफ़नि हाणे ध्यानु ॾियणो आहे, छो जो हेॾा इंडिया आहे, हेॾा असांजो अफ़गानिस्तान आहे, जिते हालतूं तमामु ख़राब थियूं थींदियूं वञनि सर। इन करे असां बि इनफ इज़ इनफ इन करे पॉलिसी। ऐं प्रॉक्सीज़ जी कहाणी आहे त मिसाल तौरु हाणे इहो हिकिड़ो वरी हुते थींदी न, ईरान जेकॾहिं अफ़गानिस्तान सिविल वार में वञे थो पियो त पोइ त वरी उते एतिरियूं प्रॉक्सीज़, एतिरियूं नॉन स्टेट एक्टर्स अची वेंदा। अफ़गान गवर्नमेंट त चवे पई थी जेकी पाकिस्तान सां शिकायतूं, पाकिस्तान इहो चवे पियो त असां पंहिंजी सॉइल न ॾींदासीं अफ़गानिस्तान जे ख़िलाफ़ु इस्तेमालु करण लाइ, पर अफ़गान सॉइल त पोइ सभिनि लाइ ओपन थी सघे थी पई न। बिल्कुलु सर, इन जो असरु पोइ ईरान खां थींदो मिडल ईस्ट ताईं वञे थो। मिडल ईस्ट उहो ई ॿरे पियो थो, रुगो फ़लस्तीन इशू न आहे, पर सीरियन तव्हां ॾिसो, हेठि यमन ॾिसो, इहे बाहि ॿरी पई आहे सर। ऑलरेडी हिते रुगो हिकिड़ी आम हिकिड़ी चिंगारी जी ज़रूरत आहे ऐं उहा ख़ुदा न ख़ास्ता अफ़गानिस्तान में भड़के न, छो हीउ मामिलो तमामु पोइ ख़राबु थी सघे थो। ऐं जेकॾहिं ही अफ़गानिस्तान में स्टेबिलिटीअ जो को ग्रांड जिरगेब कोन थी ठही सघियो आहे, लोया जिरगा बि न ठही सघियो आहे। इलेक्शन वारो प्रोसेस त उन मुल्क में ख़्वाहिश बि नथी करे सघिजे पई। इवन लोया जिरगा वारी फट बि अञा ताईं न पई थिए न उते। न सर, बिल्कुलु इहे शयूं डेवलपमेंट्स थियणु खपनि। अगरि अमुन जे तरफ़ वञिणो आहे, हिकिड़ो हाणे केरु करे, छाकाणि त कहाणी जेके बज़ाहिर सरकार में वेठा आहिनि, अब्दुल्ला ऐं अशरफ गनी, उहे बि हिक ॿिए जा मुखालिफ़ आहिनि बज़ाहिर। उते गुलबती निकमत यार जी हिकिड़ी पंहिंजी कहाणी बीठल आहे, नंढा नंढा ग्रुप्स ॿिया आहिनि, उहे सभु लोया जिरगा त मुमकिन कोन था बनाए सघनि। सर, इहे जेके इंटरनल कॉन्फ्लिक्ट्स आहिनि अफ़गानिस्तान में, ख़ुदि जेके अंदरूनी जेके मामलात ख़राबु लॻा पिया आहिनि, पहिरियों इन्हनि खे बहितर थियणो आहे सर, पोइ ई वञे की हिकिड़ी सुठी हिकिड़ी सॉफ्ट इमेज अफ़गानिस्तान जी ईंदी, जंहिंसां पोइ डील कजे, जंहिंसां पोइ कोऑपरेट कजे। जी सर। हा, त पोइ जेको इंटरनल अफ़गानिस्तान जो सुकून बर्बाद थींदो, मिसाल तौरु पाकिस्तान जी हेॾी सारी वॾी बॉर्डर आहे, बलोचिस्तान जो हिसो आहे अफ़गानिस्तान जो, पंहिंजो लॻे थी बॉर्डर बलोचिस्तान जी,
NWFP जी ट्राइबल पुराणा इलाइक़ा आहिनि उहे अॻे ई इलाइक़ा घणा को रेगुलेटेड इलाइक़ा न आहिनि पर तंहिं त अलक़ाइदा जी मौजूदगी आहे उन इलाइक़े में अफ़गानिस्तान में इवन अलक़ाइदा दाइश बि मौजूदु आहे दाइश बि मौजूदु आहे उहो ई त ख़ितो हिकिड़ी ॿी बाहि में वञी सघे थो ऐं तव्हां उहा कनेक्टिविटी ॾिसो त कलंदर जिते मज़ार ते धमाको थिए थो त कनेक्शन उस ताईं वञे थो पियो न बिल्कुलु सही बिल्कुलु ही ख़ितो वॾो इम्पोर्टेंट आहे पाकिस्तान जा सिक्योरिटी जे पर्पज़ जे हवाले सां तमामु अहम आहे अफ़गानिस्तान ऐं पाकिस्तान जी जेका ड्यूरिंग लाइन आहे उहा तमामु अहम रोल प्ले करे सघे थी टुवर्ड्स पीस ताईं अगरि इहा थोरी वीक हूंदी फ्रेजाइल हूंदी त इन जो असरु तमामु हाणे हीअ फेंसिंग त कई अथनि पर फेंसिंग केतिरा मसइला हल करे सघंदी फेंसिंग ऐं जॾहिं जंगियूं थियनि थियूं ऐं मां लखनि जी तादाद में माण्हू डिस्प्लेस थियनि माइग्रेशन थियनि तॾहिं त हिकिड़ो इन्फ्लक्स जेको थिए पोइ त इहे फेंसिंग्स घणो कराए थियूं न थींदियूं आहिनि बहरहाल इहा हिकिड़ी वॾी एफर्ट थी आहे त पाकिस्तान ऐं अफ़गानिस्तान जे विच में इहो मामिलो अॻु में हुयो न पाकिस्तान पंहिंजे पार्ट ते इहा कोशिशि कई त इहा जे सुभाणे बॉटल नेक आहे इन खे बि ख़तमु कजे त इहो इल्ज़ामबाज़ी न अचे न त इहा सदीद इल्ज़ामबाज़ी ईंदी तव्हांजी महिरबानी जमशेद जोखियो साहिबु नाज़रीन अॼु असां गुफ़्तगू कई इन हवाले सां त जेकी अफ़गानिस्तान जी सूरत हाल थिए पई थी अमेरिकन फ़ौजुनि जे वञण खां पोइ उन हवाले सां पाकिस्तान जी पार्लियामेंट जे इन कैमरा सेशन में इंटेलिजेंस इदारनि ऐं पाकिस्तान जे सिक्योरिटी इदारनि जेकी ब्रीफिंग ॾिनी आहे उन्हनि कहिड़ा ख़दशा ज़ाहिर कया आहिनि ख़िते में कहिड़ी चेंजिस अचनि थियूं पियूं पाकिस्तान इंटरनली उन्हनि खे कीअं रिस्पॉन्ड करे थो पियो अॼोकी गुफ़्तगू में तव्हां मोकिलाणी अल्लाह हाफ़िज़